ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद विंश अध्याय। ज्ञानादि त्यागर उपाय वर्णन विंशति अध्याय। श्री भगवानुवाच कहन्ति प्रभु भगवान शुण हे भक्त प्रधान। जे जन आत्मा तत्व ज्ञान अनुभवरे विचक्षण। विमल मति धीर बाणी जगत माया मात्र जाणी। से ज्ञान देई मो चरणे भावे खटिब भृत्योपणे। मते बांछन्ति ज्ञानी जन मु तांक प्रिय इष्ट धन। मोर चरण श्रेष्ठ मणे ज्ञान विज्ञान दृढ़ मने। एणु ज्ञानी मो प्रियतम केहि नुहंति तार सम। मते ज्ञान बंधे धरे सकल कर्म परिहरे। तीर्थ गमन जप दान यज्ञ देवता आराधन। एकोटी कोटी व्रत धर्म ए आदि जेते पुण्य कर्म। नाना प्रकारे तप करी ज्ञान काल को नहे सरी। उद्धव एहा बुझी मने तू मते भज तत्व ज्ञाने। मते भजिण खंड भ्रम एबे तू छाड़ सर्वधर्म। पूर्वे अशेष मुनिगण ज्ञाने से बिले मो चरण। संशय छाड़ी शुद्ध मने गमिले वैकुंठ भुवने। उद्धव देख ए संसार स्वभावे त्रिगुण विकार। ए सर्व माया नाना मते आश्रे जे करी अछि तते। ए माया प्रलय न थाई पूर्वे ता केहि न जानई। मध्य बिलसे नाना रूपे जगन्मोहिनी माया कल्पे। एणु ए आदि मध्य अंत केवल जान माया मात्र। उद्धव कृष्ण वाक्य शुणी ज्ञान महिमा परिमाणी। ज्ञान वैराग्य कर्म जेते पुछिला कृष्ण पाद गते। उद्धव उवाच हे विश्वेश्वर नारायण अनादि पुरुष पुराण। तू विश्वरूपी विश्वदेह भक्ति लक्षण मते कह। विशुद्ध विज्ञान कारण जहा बाछन्ति मुनिगण। घोर संसारे माया भ्रमे मुहि तृषित पथ श्रमे। तोहर कथा मृत मते पान कराओ श्रुति पथे। तो पाद पद्म छत्र प्राये शीतल मधुधारा बहे। तो पाद पद्म मोर आशा भवाबोधित रणे भरसा। मुमूढ़ निज पथ हुड़ी संसार कूपे अछि पड़ी। एकाल सर्प मो शरीरे कोपे दंशई निरंतरे। अल्प सुखे तृष्णा घोर केमंते होइबि उद्धार। तू नाथ शरण सोदर एकुपु कृपारे उद्धर। तोर वचन सुधाधार बरसा कर सिरे मोर। एमंत भक्त वाक्य शुणी हसी कहन्ति चक्रपाणि। श्री भगवानुवाच शुण भकत सामरथा जे पूर्वे इतिहास कथा। कुरु पांडव युद्ध अन्ते एक कथा भीष्मर ग्रते। पांडु कुमर युधिष्ठिर धर्मे से जिणिला समर।
ଜ୍ଞାତି ବାନ୍ଧବ କୂଳକ୍ଷୟେ ବ୍ୟାକୁଳ ସଂଶୟ ହୃଦୟେ ପୁଛିଲା ମୋର ବିଦ୍ୟମାନେ ଯେ ପ୍ରଶ୍ନ ଭୀଷ୍ମ ସନ୍ନିଧାନେ ସେ ମୋକ୍ଷ ଧର୍ମ ଯାହା କହି ଶ୍ରବଣେ ଶୁଣିଅଛି ମୁହିଁ ଏବେ ତୁ ସାବଧାନେ ଶୁଣ ଭକ୍ତି ବୈରାଗ୍ୟ ମୁକ୍ତି ଜ୍ଞାନ ଭୀଷ୍ମ ବଦନୁ ଅଛି ଶୁଣି ଶୁଣ କହିବା ପରିମାଣି ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ମହତ ଯେ ଅହଙ୍କାର ପଞ୍ଚଭୂତ ମାତ୍ର ଇନ୍ଦ୍ରିୟ ଏକାଦଶ ତ୍ରିଗୁଣ ଘେନି ଅଷ୍ଟାବିଂଶ ଜଗତ କାରଣ ସମସ୍ତ ଶାସ୍ତ୍ରେ କହନ୍ତି ନାନା ମତ ଯେ ସର୍ବତତ୍ତ୍ୱେ ଦେଖେ ମତେ ବିଚାରି ଜାଣିବା ସାକ୍ଷାତେ ସେ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ମୋର ମତ ତା ବିନୁ କିଛି ନହେ ସତ୍ୟ ଏ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ପୁରାତନ ଜଗତ ଉତ୍ପତ୍ତି କାରଣ ଜନ୍ମ ମରଣ ଏ ଜଗତେ ଦୁଃଖ ସନ୍ତୋଷ ଏ ଆଦି ଯେତେ ଆଦ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ପରିମାଣି ଏ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ବୋଲି ଜାଣି ଯାହାକୁ ଆଦି ମଧ୍ୟ ଅନ୍ତେ ବିନାଶ ନ ଦେଖି ଜଗତେ ସେ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ତତ୍ତ୍ୱ ଜାଣ ଅଧିକ ମିଥ୍ୟା ପରିମାଣ ନୟନେ ଦେଖି ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ମହତ ବାକ୍ୟ ଅନୁମାନେ ବିଚାରେ ନହେ ଯେ ପ୍ରମାଣ ଏଣୁ ଜଗତ ମିଥ୍ୟା ଜାଣ କର୍ମର ଫଳ ଏ ଜଗତ କର୍ମ ସରିଲେ ହୋଏ ହତ ସ୍ଥାବରୁ ବ୍ରହ୍ମଲୋକ ଯାଏ କର୍ମ ସରିଲେ ହନ୍ତି କ୍ଷୟେ ଏଣୁ ଅନିତ୍ୟ ପରିମାଣି ବିରକ୍ତ ଭାବେ ରହେ ପ୍ରାଣୀ ପୂର୍ବେ ମୁଁ କହିଥିଲି ତତେ ଭକ୍ତି ଯୋଗ ହିଁ ଯେ ମନ୍ତେ ଯେ ଭକ୍ତି ମୁକ୍ତିର କାରଣ ପୁଣି କହିବା ବୀର ଶୁଣ ମୋହର କଥାମୃତ ବାଣୀ ଶ୍ରଦ୍ଧା ଚିତ୍ତରେ ନିତ୍ୟ ଶୁଣି ବଦନେ କରିବ କୀର୍ତ୍ତନ ସୁସ୍ୱର ଗୀତେ ଅନୁକ୍ଷଣ ମୋର ପୂଜାରେ ଏକମତି କରିବ ନାନା ମତେ ସ୍ତୁତି ଆଦରେ ସେବା ତତ୍ପର ସାଷ୍ଟାଙ୍ଗେ କରି ନମସ୍କାର ଆବର ଯେ ମୋର ଭକତ ତାହାର ପୂଜା କର୍ମେ ରତ ମତେ ଦେଖିବ ସର୍ବଭୂତେ ନିରତେ ଥିବ ପ୍ରାଣୀ ହିତେ ମୋର କାରଣେ କର୍ମ ଯେତେ ଆଦରେ କରୁଥିବ ନିତ୍ୟ ମୋର ମହିମା ଯେତେ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ କରୁଥିବ ପୁଣ ଅଧିକ କର୍ମ କରି ଯେତେ ଅନ୍ତରେ ସମର୍ପିବ ମତେ ଆଶା ନ କରି କର୍ମ ଫଳେ ଶରଣ ମୋ ପାଦ କୋମଳେ କର୍ମେ ମିଳିବ ଯେତେ ଭୋଗ ମୋ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ ପରିତ୍ୟାଗ ମୋ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ କରି ପୁଣ୍ୟ ଯେ ଅବା ଯଜ୍ଞ ତପଦାନ ଅର୍ପଣ କରି ସର୍ବମତେ ବ୍ରହ୍ମ ଆନନ୍ଦମୟ ଚିତ୍ତେ ଦେହ ଜୀବନ ଦେଇ ମତେ ବନ୍ଦିବ ମୋର ପାଦ ଗତେ ଏ ସର୍ବ ଭକ୍ତି ଉପାୟ ଯେ ଅବା ସାଧେ ନିଜ ଦେହେ ତାର ଭକ୍ତି ଅପ୍ରମାଦେ ନିଶ୍ଚଳ ହୁଏ ମୋର ପାଦେ ତାର ସାଧନା ସିଦ୍ଧି ଯେତେ ମତହୁ ନାହିଁ ନା ଜଗତେ ଯେ ପ୍ରାଣୀ ମୋହର ଚରଣେ ଦଣ୍ଡେ ନିମିଷେ କିବା କ୍ଷଣେ ମନ ନିଶ୍ଚଳ କରେ ଯେବେ ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ ଲଭେ ତେବେ ମୋ ପାଦ ଭକ୍ତି ବୋଲି ଧର୍ମ
देखाए आत्मतत्व ज्ञान हृदये भक्ति उदये वैराग्य जन्माए विषये अणिमादि अष्टनिधि निकटे थांती नरबधि एमंत कृष्ण वाक्य शुणी उद्धव जोड़ी बेनी पाणी बोलई कृष्ण मुख चाहि भनाथ शुण भावग्राही उद्धव उवाच तोहर अभय चरणे मुहि पूछई दास पणे जम नियम समदम केते प्रकारे यथाक्रम तितिक्षा धृति तपदान कह हे प्रभु भगवान शौर्य ऋतु सत्य त्याग धन दक्षिणा यज्ञ भोग पुरुष मानंकर बल कि दया लाभ आदि मूल कि परा विद्या लज्जा शिरै कि दुख सुख नर हरि के मूर्ख कि रूपे पंडित के साधु मार्ग के कुपथ काहाकू बोली स्वर्ग लोक के अबा अटई नरक धनाढ्य जानिबा के मन्ते के दुखी दरिद्र जगते काहाकू बोली बंधु घर कृपण के अबा ईश्वर ए आदि पचारई जेते भनाथ कह दया चित्ते मोचिते संशय प्रमाणु ए प्रश्न पचारिली तेणु कियबा घटे विपरीते भनाथ कह दया चित्ते पुरुष सिंह चक्र पाणी ए मंत भृत्य मुख शुणी चित्ते सकल अवधारी कहन्ति प्रभु दैत्यारी श्री भगवान वाच शुण उद्धव तो सचिते जे प्रश्न पचारिलु मते वचन मध्ये सत्यवाणी निर्लोभ पर धने जानी लज्जा सकल संग त्याग धन संचय वैराग्य मौन ब्रह्मचर्य गुण स्थैर्य आस्तिक लक्षण जेबे अहिंसा भय क्षमा जम द्वादश ए महिमा बाह्य अंतर शौच होम तप जपम पूजा कर्म आचार्य सेवा तीर्थ गति श्रद्धा जे पूजिबा अतिथि सकल चेष्टा परहिते संतोष अवलंब चित्ते नियम द्वादश ए जान एणे जीवर परित्राण जम नियम बेनी पथे जेबा आचरे शुद्ध चित्ते जमरे मोक्ष संग होई नियमे कामना लोभई मो देहे निष्ठा बुद्धि सम इंद्रिय संयमटी दम जिह्वा उपस्थ जय धृति तितिक्षा सर्व दुखे शांति परकु दंड त्याग दान तप सर्व काम वर्जन निज स्वभाव जेबे जिणी शौर्य बोली ताकू जानी समान दृष्टि सर्वभूते ए सत्य पद मोर मते प्रिय आबर सत्य जेहि कवि बोलंती ऋतु सेहि सकल कर्म फल त्याग शौच लक्षण स्वभाव संसारे संन्यास लक्षण उत्तम त्याग ए कारण धनाढ्य बोलिए शयले जे नित्य इष्ट धर्म पाळे मु यज्ञ रूपी ऋषिकेश दक्षिणा ज्ञान उपदेश सुदृढ़े पवन धारण परम बल ए लक्षण
ଭୋଗମ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଭାବ ମୋର ଭୋକତି ବଡ଼ ଲାଭ। ପ୍ରାଣୀ ବିଷये ଭେଦ ବୁଦ୍ଧି ନ କରେ ସେ ବିଦ୍ୟା ପ୍ରସିଦ୍ଧି। ନିନ୍ଦିତ କର୍ମେ ଯେ ଡରଇ ଉଦ୍ଧବ ଜାଣ ଲଜ୍ଜା ସେହି। ସକଳ ଭାବେ ଅନ୍ୟପେକ୍ଷ ଏ ସିରି ଲାଭଟି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ସମେ ଯେ ଦୁଃଖ ସୁଖ ମଣି ସେ ମହାସୁଖୀ ନିତ୍ୟେ ଭଣି। ନିରତେ କାମ ଭୋଗେ ସୁଖୀ ତାହାକୁ ବୋଲି ମହାଦୁଃଖୀ। ଯେ ଆତ୍ମା ବନ୍ଧ ମୋକ୍ଷ ଜାଣେ ସେ ପ୍ରାଣୀ ପଣ୍ଡିତ ବଖାଣେ। ଦେହ କଳତ୍ର ବନ୍ଧୁ ଘର ଏଣେ ଯେ କରେ ଅହଙ୍କାର। ତାହାକୁ ମୂର୍ଖ ବୋଲି ଜାଣି ହସି କହନ୍ତି ଚକ୍ରପାଣି। ମୋତେ ଭଜଇ ଯେ ଯେମନ୍ତେ ଉତ୍ତମ ପଥ ସେ ଜଗତେ। ତେଣେ ଚଞ୍ଚଳ ଯାର ଚିତ୍ତ ଉଦ୍ଧବ ଜାଣ ସେ କୁପଥ। ଯଦି ଉଦୟ ସତ୍ୱଗୁଣ ତାହାକୁ ସ୍ୱର୍ଗ ବୋଲି ଜାଣ। ଯାର ଉଦୟ ତମ ଗୁଣ ସେ ପ୍ରାଣୀ ନରକ ଲକ୍ଷଣ। ପ୍ରାଣୀ ପରମ ବନ୍ଧୁ ମୁହିଁ ଗୁରୁଙ୍କ ପ୍ରାୟ ହିତ ବହି। ଉଦ୍ଧବ ଏ ଉତ୍ତମ ଘୋର ଅଟେ ମନୁଷ୍ୟ କଳିବର। ମୋ ସର୍ବଗୁଣେ ଯାର ମନ ତାର ସମୀପେ ସର୍ବଧନ। ମୋ ଭାବେ ଚିତ୍ତେ ଯାର ନାହିଁ ସଂସାରେ ଦରିଦ୍ରଟି ସେହି। ଅଜିତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଯାହାର ସଂସାରେ କୃପଣ ସେ ନର। ତ୍ରିଗୁଣ ସଙ୍ଗ ଯାର ନାହିଁ ଉଦ୍ଧବ ଈଶ୍ୱରଟି ସେହି। ଯେ ପ୍ରଶ୍ନ କଲୁ ବୀର ତୁହି କହିଲି ବୁଝ ମନ ଦେଇ। ଅଧିକ ବିଶେଷ ବର୍ଣ୍ଣନ ପ୍ରସ୍ତାବେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ। ସକଳ ଭାବେ ଗୁଣ ଦୋଷ ଉଦ୍ଧବ ଦେଖିବାଟି ଦୋଷ। ଗୁଣ ଦୋଷହୀନ ଦେଖଇ ଉଦ୍ଧବ ଗୁଣ ସେ ବୋଲାଇ। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଶ୍ରୀ ଏକାଦଶେ ଭାଗବତ। ଉଦ୍ଧବ ପୁଛିଲେ ଯେମନ୍ତ ଅଚ୍ୟୁତ କହିଲେ ତେମନ୍ତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଭଗବଦ୍ ଉଦ୍ଧବ ସଂବାଦେ ଶ୍ରେୟଭେଦ ନିର୍ଣ୍ଣୟ ନାମ ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।